मार दिया भूख आज तो। माँ भी ऐन टाइम पर धोखा दे गई है, बुखार चढ़ गया मेरे। के हो गया? क्यों कणसण ला रहा है पड़्या पड़्या? ठीक कणसण ला रहा हूँ, कित ले गया तेरी बन्नो ने? रोटी तो बना दे रे। रोटी माँ नू कही माँ बना दूंगी, और फिल्म दिखा के ले आऊं तेरी भाभी ने, फिल्म लाग रही थी। अच्छा, इसने उड़े फिल्म दिखाए दिए, मेरी अड़े भूखा मरता फिल्म तैयार हो जाएगी। तो तू क्या चाहे है? इब तेरे कारण हम घर में बंद का बैठ जावां के? बाहर घूमण फिरण ते भी गए। फिर तम तो धड़ी पका से रहे बाहर जाके ने, आड़े मैं भूखा मरना, रोटी तो सेक जा कम ते कम। ओ भाई, डट जा। वा तेरी बन्नो पड़ी ना घर ने, उन्ने लिया, वा पहुंच दिया करेगी तेरे टीकड़े, ठीक? इसका सर पर चढ़ने की कोई जरूरत ना है। मेरे हाथ में बात होंदी ना, सांझ पहले लिया हूँ और ठीक से आंदी कोनी बड़ी ही। मेरे पे बड़े हुक्म चला दे, तेरे ना ब्याह रखी मैं, याद रखा कर इस बात ने। तो मेरा भाई का रही है, ठीक से ना, तुम्हारा घर ना रही है। फिर? अरे ये तो तेरा ब्याह हो रहा है, तेरी बन्नो ने लिया, बोले उसके ऊपर तो मेरी चालती कोनी, इसके ऊपर क्यूकर चाल जाए तेरी? चले क्या तो कोनी, मेरी भाभी नहीं है। मेरी बात दे, मरा टक्को सुता आई सनू तो मेरा बत्ता नू पलटा से। अरे तेरा बरगा होया पाछा ना, सारी बात टलवा दे, ठीक से, नहीं तो मान तो मेरी सारी जा। चुपचाप जाके ना अपना बिस्कुट बास्कुट खा ले, लाग रहा बातां ना मारने। मैं तो नू कहूँ तमने टेम सर, कह तो उस बन्नो ने लियाओ, और जब वा ना आंदी हो ना, तो कोई दूज बरे ल्या दे इसके, ना बेरा ना गाम की किस पे पल्ला के लगायो। बस भाभी, बड़ा टाइम माड़ा चल रहा, जितनी बोले है, जब वा आड़े होंदी, तो तेरे लटूरे ने पाड़ दे रे। ओ डट जा, जथुर पड़वानिया, पाक तो तेरी पाड़ रखी से, ऐ सुसरा ब्याह बिन ब्याह बराबर है। तू लाग रही है गल्ले, मारण ला रही है, आण दे उसने, कद्दे भी कोनी आण दे तू। कोन्या मरो मेरी आए थे, जब मेरी आए ला घर बीच को पट्टा पवारी लग तू। तू सारा कुणबा ने मार दे, मेरी तो छोड़, बात दूर की है। मन्ने तो बसा दिया, अपनी पे बसवा लेना फिर तू, है? अरे एक बार आ तो जान दे, तेरे तो सुथरा नहीं बसा दे तो मन्ने कह दिए। यो सुथरा बसाओगा, बंदड़ा बन के जा सा उड़े, और एक मुंह को लेके आवे है। आ लेके आओ देख मुंह, और तने किया भाई, ये टोंट मारने आवे है कि वे करण आवे है? दो रोटी सेक दे ना, खा लूंगा। क्या तै? मैं क्यों सेकूं, तेरे टूट गए? पोलेर खा ले, मन्ने बतेरे दिन खुआ दी। अरे मेरी माँ की इसी तिसी हो रही है, ठीक से, वा नू बोली मेरा बुखार हो गया, पहले तो भर ली, हाँ, अरे टूट के पड़ गई। या बात तो सच्ची कही, इसी तिसी तो माँ की हो रही है ना, तू इतने साल पालना पढ़ा रखे, मन्ने मरूं और लात बाहर पावर ते डोबरे। ओ भाई, तन्ने किम्मे करणा है ना, वो कर ले। कम ते कम बोलण ते पहले नू देख लिया कर, बड्डा सै क छोटा है, हुए भौंकी में आया मुंह में वो बक दिया। फिर तमने आवे है सुर, सै के सुर तमने नू बता दे। सुर सा। अरे तमने नू मेरा छोटा भाई भूखा मरण ला रहा, तम तो चरे जाके, ठीक से, और मैं भूखा मरण ला रहा। ये तेरी रंड आले लक्षण है, ये बहू ने ना आण देते, लुगाई के लुगाई ना आया करे। ये म्हारी गलती है, बूझी थी ना पहली, माँ बाहर घूमण जावां, बताओ, माँ नू बोले, माँ आप पो के खुआ दूंगी, इसमें हमारी गलती है, वो बीमार होगी तो। तो फिर हाँ मन्ने भरी थी, माँ ने भरी थी, नू बता दे एक बार। मैं घणी बात ना वाले, इसी मैगी मुगी बनानी आवे, अपना बना के ना खा खुलिया। और ना तू मेरे मामा भूखा सो जा, मन्ने के मेरा शान। रोटी और बनाओ तो। कोना बनाती। घर ने उधर बेटा ठा दूंगा, बता दूं मैं। आग ला दे तेल गैर का सुसरा का। हटिए रहा एक बार। इन्ने समझाओ ना देवर, 2 साल हो गए, जांदी कोनी, छक के आवां सां ना, कदे कितोड़े चली जा, कदे कितोड़े चली जा, या कोनी मानना, इन्ने मेरी नाक कटवा के धर दी जमा। नाक की कटवानी हो है माँ? तू नू बता बेटी, ये तो भले घर के से मान रहे हैं, ना इतने दिन में रिश्ता तोड़ दे रहे और ब्याह ले रहे, के करूंगी फिर मैं तेरा? तन्ने के बेरा भले घर के हैं, के बेरा मैं जाऊं और मन्ने जाते मार दे चाचा, बेरा हुआ है। ए मेरी लाडो, ऐसा कुछ ना है। और बेटी की पार पीहर तै कदे नहीं पड़या करती बेटी। ससुराल में तो जाना ही पड़या करे, यो दुनिया का दस्तूर है मेरी लाडो। हाँ चाचा, मैं जुकर जाऊं ससुराल में, आगे वहाँ मेरी सासू भरी बैठी होगी, जाते मन्ने दे सोटा, दे सोटा पीट देगी। फिर? फिर तने इसे काम करे क्यों? तू ब्याह दिया जावर, 2 साल थी क्यों बैठी रही आड़े तू? तू भी तो ब्याह दिया आई थी, फिर तेरी पार क्यों ना पड़ी आड़े? अरे मेरा बाबू भी छेत्या करता, तने मेरी दादी भी छेत्या करती, तू को बचाई ना किसे ने। मेरा पहलड़ा जमाना था बेटी, वो जमाना कोनी रह रहा। माँ, जमाने जमूने कोए कुछ कोने, मानना कोनी देवर, समझाओ नहीं ना, मैं तो छक ली जमा। बेटी, पहला लोग घाट पढ़े लिखे होया करते, और आजकल पढ़े लिखे से सारी बात समझे हैं वे। तन्ने कोई दुख को ना मेरी बेटी। चाचा। तू मान्या कर बेटा, जाना पड़ा करे और तू चली जा। चाचा, पढ़ाई लिखाई का और मारपीट का कोई संबंध ना होता। वह माणस जब थे और वह माणस ईब है। उनने मारना होगा ना तो उनके दिमाग में सनक बैठी पाओगी, जाते मार देंगे मने, मन मारने फांसी पे लटका दे, पाछे थम रोते रहियो, फिर कौन बचाओगा मने? देख ले देवर, इसकी ये बात है, या जम्मा कोनी मानना, नू बताओ, बटेऊ चाल रहा हो ना, मैं के जवाब दूंगी? ईब जाके इसी लुक जाएगी, या शांति कोन दिखे। भाभी, तू चिंता ना करे, मान जाएगी। मेरी लाडो, मेरी बात सुन तू, मेरे कहे तै एक महीना जाके देख, जै वे तने दुखी करें या मैं तेरे ते कुछ भी कहे, तो मेरी लाडो ने एक महीने तो पहले ही उल्टी ले आऊं। अच्छा, एक महीना जा आऊं, पाछा मने ले आओगे, और फिर 4-5 दिन पाछा नुए दोनों के दोनों समझा बुझा के ने, और मने फिर भेज दोगे। मने देख्या कोन्या के मेरी माँ गेला, मेरी दादी गेला ये काम होया करते। मेरे बाबू मेरी माँ ने खूब पीट्या करता। दूसरे दिन जांदी अपने घरां, तीसरे दिन मेरे मामा उल्टे भेज देंदे। मन्ने ये चीज देखी है, और ये चीज देख देख के बड्डी होई हूँ माँ मैं, मेरे पे ना जाया जा। ये मेरी बावली बेटी। चाचा, इसके तो जेठानी कोनी थी, मेरे तो जेठानी भी है, जेठ भी सै। ए मेरी बावली बेटी, तेरे इन बातां का बहम हो रहा सै। तन्ने इस घर में ये सांग देखे सै, वे तेरी आंख्यां आगे आवे सै। और बेटा, पांचों आंगली बराबर नहीं होया करती, हर माणस की सोच अलग अलग होया करे। और तू मेरे कहे ते कबट्टे हुआ ना बेटी, तू चली जा। कोनी माना चाचा, तू मेरी तेरहमी करवा का मानेगा। पर देख, तेरे कहे ते जाऊं, जी मेरा 1% नहीं करता जाण का। और किमे हो गया ना, तो मेरे चाचा पे केस ठोक दिए। ना। हाँ भाभी, ये ठीक कह सै, किमे हो गया तो मेरे पे केस ठोक दिए। ना देवर, इसी कोई बात कोनी। अर बहुत बहुत तेरा भला, या मना दी, मन्ने तो लीले नौ कर लिए इन्ने मनाण के, पर या छोरी मेरे तै नी मानी। अर देवर तम जाइयो ना किते, इसका बटेऊ और सुसरा आण लाग रहे हैं, कोई तो होना चाहिए बड्डा बतलाण खातर। अर ले मैं तैयारी करूँ इतने। ठीक सै भाभी, तू संभाल ले काम ने, इतने मैं अर बेटी काजल बतलावां हां। के बतलावां चाचा, तू न्यू बता, जै उनने मेरे जाए बाद मेरी जेठानी ने अर मेरी सासू ने किमे तरकीब भिड़ा के ने, एक ने मेरा मुंह पकड़ लिया, दूसरे ने मेरे सोटे मारे, तो थारे तै बतावेगा कौन? मैं तो उड़े पड़ जांगी, मेरे तो खून खान आ जाएंगे। और जो मेरा लोग भी उन्हां की बातां में आ गया तो? ए मेरी बेटी, तू मन्ने न्यू बता दे, इसी इसी बात तेरे दिमाग में आवे कित तै सै? तू कम तै कम पॉजिटिव तो सोच ले, 24 घंटे नेगेटिव क्यां तै सोचे है? के बेरा तन्ने वे पलकां पे बैठा के राखे? हाँ, पलकां पे? इतनी भारी हूँ मैं, उनकी पलकां पे आऊंगी? ए लाडो, ये कहने की बात होया करे, मतलब तन्ने बहुत घणा प्यार देंगे, अपनी बेटी बना के रखेंगे, कदे तू न्यू मानती हो। मतलब है नहीं, मेरे बाप ने कदे मेरी माँ तै प्यार नहीं दिया, मारे हमेशा, मेरी दादी ने मारे, मेरी दादी ने मार खाई। बेटी, वे जमाने किमे और थे, इब जमाने किमे और है। माणस तो समझा कर बात ने। माँ। हाँ, मार ले, मार ले। भाई खाणे। तेरी कसर रह रही थी बस, मार तू भी। ये गोली लेके पड़ी थी दो घड़ी, पड़ लेण दे। तू तो गोली लेके पड़ गई, मैं के लेके पड़ूं, तू बता दे एक बार। के बीमारी होगी तेरे? मैं कोनी दिखता के तन्ने? दिखा है। वो बटला बटला दिखा है, मैं के दिखूं बस? तू न्यू बता, तन्ने के चाहिए है? वे तन्ने भेज दिए बाहर, अक जाओ भाई, घूम आओ। अरे मैं कित जाऊं, न्यू बता दे एक बार। तो किसे बिराणी गेल्या गई है, अपने लोग गेल्या गई है? तो मैं कद न्यू कहूं, अपने यार गेल्या गई है, गई तो लोग गेल्या है, दो रोटी तो छेद जा रे। ना बालक सै वा, सारा दिन बांध कर रखेगा के उसने? दो घड़ी चली जा बाहर, सारे दिन घर घुल्ले में ना बड़ी रहे, के जुल्म हो गए? बालक सै वा, अरे बालक तो मैं सूं, वो तो बूढ़े हो रहे हैं, मेरे तै बड्डे रहे। फिर बूढ़े हो रहे हैं तो माँ बाप जीवे हैं तो बालक है। तो मेरे माँ बाप जीवे हैं, न्यू बता दे, तू कोनी के मेरी माँ, वो मेरा बाप कोनी? ए भाई रे, इतना ठाडू तै बोलै मतना। कति पहला ही सिर पाटण नै हो रहा ना, तो मैं ना गाड़ दूंगी तन्ने धरती में, ले बता दी है। रांडां की तरियां मत ना लड़या कर तू। किसे गैल कोनी लड़दा मैं तो, तेरे तो ये फंड सै, मेरा सर पाट गया, मेरा पाट टूट गया, बुखार चढ़ गया, ये हो गया, वो हो गया। तेरे पे दो रोटी कोनी सिकी, कोनी सिकी ना, पहले तो हाँ भर दी, और फिर आड़ै पड़ गया आराम तै। मैं कित जाऊं? लिया अपने आली ने, तेरा के ब्याह ना हो रहा? ब्याह हो रहा है, मैं तेरे तै या बताण आया था, न्यू आया था मैं, तेरे कोनी शौक तेरे लड़न का, लेण जाऊं ना। हाँ? ऐसे क्या है? खाली आओगा? पागल हो रही के? पर पहले आया है, न्यू आओगा। बैग पैक कर रख्या अगले ने। हाँ। ठीक सै, और लेके आऊंगा। बैग पैक तो उसके होए धरे हैं, पर जिसकी गेल्या आवे वो भी तो क्यां करत का होना चाहिए। क्यां तै, के कोनी न्यू बता दे। मन्ने नहीं बेरा के कोन्या अर के ना। थारे नहीं आचार विचार मिलते तो किम्मे कोन्या। हाँ, आचार विचार ना मिलते। इब तो मैं ल्याया कोनी करदा, नाट जाया करदा मैं। इब कल मन्ने सीधी कही है, मैं लेण आऊँ और भेजनी पड़ेगी। अच्छा। हाँ। तन्ने के लागे फिर वो के करेंगे? भेजेंगे, के करे थे? तू शर्त मार के जांदा हो तो बात करे। मार शर्त, इन्हें घर तै काढ दिए। क्यां तै, इन्हें क्यां तै काढ दूं? जद जा है ना, तेरे बाप ने गेल्या ले जाइए ना, मुंडा में नहीं बड़न देंगे तन्ने, समझ गया? मैं कोनी ले जाऊं, एकला जाऊंगा। मैं न्यू कहूँ, तेरे बाबू ने ले जाइए। क्यों ले जाइए बाबू ने? बाबू ले आवा, मैं ले आऊं, न्यू बता दे एक बार। अरे कुत्ते, बड्डे आदमी का साथ होना बहुत जरूरी हो है ना, समझ गया? मन्ने कोनी चाहिए बड्डा आदमी का साथ, मैं एकला चला जाऊंगा। बता दे। मैं फोन करके नाट जाऊंगी, न्यू कह दूंगी, बेशक ना भेजियो। तू है तो तू चुप चपाला तेरे बाप ने ले जा। एक आधी अपनी माँ की भी मान लिया कर, सारी अपनी अपनी ना चलाया कर, बहू आवेगी। माँ, तेरी मान मान के तो इब ताईं आई कोनी वा, नहीं इब ताईं आए ना जा। क्यों? मन्ने के फाचरे मार दिए? एक बार टिक्का पहले करया था, एक बार लिया होगा जब कर दूंगी। मेरा तो बस इतना ही काम रह गया, काम कुम बस का कोनी बेटा मेरा। पहला टिक्का तो मेरा याद कोनी, पर आज वाला याद रखिए, गेल्या लेके आऊंगा, थाल तैयार। अरे भाई, उड़े तै चल ना बहू ने लेकर, जो फोन कर दिए मेरे बेटा, सौ दिन दिन होंगे जो तेरी गेल्या भेज दी तो। फोन करने की जरूरत कोनी, तेरे तो इब्बे बता दिए मन्ने, लेके आऊंगा, ठीक सै, अपना तैयार कर ले थाल ने, तेरे तो बता भी दिए मन्ने, पहले कदे आड़े पड़ी पावा उसने पाटी ले। अर कड़ै मेरा बाबू? और है बाहर। ले जाऊं ना। पैंट बदल जाइए, या पट्टी और पहर के जागा के? अरे कुत्ते, जाम्या अर बेजाम्या बराबर, वो 9 महीना दुखी होई। और चौधरी साहब, आंती हाण राह में कोई दिक्कत तो ना हुई? ना जी, कोई दिक्कत नहीं हुई। अरे भाई, बात सै, कौन सा पहली बार थोड़ी आए हाँ, मैं तो पहले भी आ चुका। बस न्यू सोच के आया हूँ, या बेटी अपने चाल पड़े और अपना घर ने संभाल ले जी। बाकी आप खुद समझदार हो। हाँ, हाँ, जागी चौधरी साहब, जागी, जागी क्यों ना। और घर परिवार की सुनाओ, खेती बाड़ी किसी की हो रही है? बाकी सब ठीक चल रहा है जी। खेती का, क्यारी का, काम धंधा का, सिर्फ एक ही तो लाचा लाग रहा है ना, तो सिर्फ इस बेटी के नाम का लाग रहा है। इसका भी दिमाग थोड़ा ऐसा रहे, डिस्टर्ब रहे है, नौकरी पे कम और घर में घणा, घर में आवे है तो घर में कम, इस घर में घणा। सोचे जाए साहब दिन। आप तो जी देखो जाणो हो, मर्द माणस हो चाहे बीरबानी हो, जगह सिर आच्छी लाग्या करे। चौधरी साहब, आए हो, आके बैठे तो इस समस्या का समाधान भी हो जाएगा। चाय पानी पियो, भगवान सब भली करेगा। बेटी काजल, चाय पानी ले आइए बेटा। लो चौधरी साहब, चाय ले लो। लो। लो, आप लो ना। लो, लो। लो चौधरी साहब। आहा, चाय बहुत हिसाब सर की बना राखी है जी। कति अदरक वगैरह डाल के, कति जमा जाडे के हिसाब की। बस न्यू तो मैं कहण लाग रहा सूं, अपना घर ने संभाल ले ना, और तो तड़के सांझ की चाह का, दो रोटी टाइम पे, सारे सुख हो जाए। हालांकि बहू तो उड़े सै, पर आप जाणो हो, अपना घर, अपना चूल्हा चौका, अपना ए हो सै, बीरबानियां का हिसाब जाणो सो। चौधरी साहब, सारे काम करेगी, या माड़ी सी शर्माऊ घणी सै, जा मारे ये काम हो रहा है ना, तो क्यां ने ये बात होती बताई। हाँ, अच्छा, ध्यान आई, चौधरण ना दिखी, कित जा री है? चौधरी साहब, तेरी चौधरण तो मेरे कान्या जा री सै। चौधरण इसने ना ए दिखे तो ठीक सै, जब वा इसने दिख गई ना, फिर या ना जा काटे भी, उसने देखते रोण लाग जाएगी। आहा, फिर तो जी ठीक सै, ठीक सै, कोई ना। और वो आ जा, उसके आण ते पहले करके एक बारी बोड़िया ने तैयार, इसने म्हारी गेल्या चाली कर दो। हाँ, हाँ, क्यों नहीं चौधरी साहब, मन्ने तो पहले इसी तैयारी बैठा रखी है। हाँ, बस ठीक सै भाई, इब तो राजी होगा तू? हाँ, राजी हूँ बाबू, कर लो, तैयारी करवा लो। हाँ, हाँ, कह तो दी बेटा। देखो जी, कह तो यो भी साची ए है, इतना तंग हो जाए तड़के अपनी ड्यूटी पे जाती हाण, इसने रोटी बनानी, अपना टिफिन पैक करना, साफ सफाई, झाड़ू। मैं न्यू कहूँ जी, भला हो आपका जी, आज इस बेटी ने घाल दो उधर। चौधरी साहब, मैं आपकी सारी बात समझूं हूँ। अपने बालक अपने होया करें और भाई के भाई के होया करें। ले, मैं जाके बेटी ने कहूँ हूँ एक बार। हाँ। और इतना तुम बैठो। ठीक सै जी, जा आओ आप। भाई। बाबू। चसगे देसी घी के, घल गे तेरे भी देसी घी के लाडू। आजा मेरी लाडो। अरे देख मेरी लाडो, किसी रह उड़े, अपने काका का नाम बदनाम ना करवा दिए बेटा, कदे मेरी बेइज्जती करवा दे। लाज राखिए मेरे शब्दां की बेटा, और मन्ने जो कही है उस बात का ध्यान राखिए, चिंता ना करिए मेरी बेटी क्यां बात की भी। ठीक सै काका। बड़ी समझदार सै मेरी बेटी। चलो भाई। ठीक सै, जाओ बेटा, वार ना करो। चलो, तुम पहुंचो गाड़ी ती। अच्छा जी। अच्छा चौधरी साहब। राम राम। राम। बड़ी मेहरबानी। क्या ढूंढा माँ? जूते ढूंढू हूँ। वे तो धो दिए मैंने। आए जाडे में, चल, बहू आ गई। छोटी, राम राम। मेरा कमरा कौन सा है? ऊपर तो पहला कमरा है। पहला है ना? हाँ। के, वो, अरे बेटी, उरे आ। के है? के का लिया है? के का लिया हूँ? पक्का लड़का है यो रास्ता में। बाबू की भी शर्म कोन्या करी के तन्ने? अरे बाबू बताई लड़्या हूँ मैं? सारा मेरे तै ना बोली या। अरे बैठ। अरे ताम इसे मरखाने दिखे बस जमा ना बोले। अरे ये इसका बैग, मेरी बात सुन ले। इब या आएगी ना सुथरी तरियां, कदे इस बहू की तरियां उसका पाछा लाग्या रहे। आराम तै बात करनी है कति जमा। इसके कदे मन्ने सींग मार दिए, तू मेरे गैल क्यों पड़ रही है माँ? तू इब ना डटता, तू इब इतना ठाडू बोलण लाग रहा है। देख, मन्ने नी बेरा या किस तरियां आई है, क्यूकर तेरा बाबू इन्हें बड़ो चपड़ो के ल्याया है। पर इब या आएगी ना, जै मन्ने तू लड़ता पाग्या, माँ की सूं तेरी टांगड़ियां ना काटूंगी रे, जाएंगी दूंगी कती जमा। और किसे पर चारा चलता कोनी माँ तेरा, मेरी टांगड़ियां देगी तोड़, तेरा सुहान कोनी मेरा घर बस जाएगा। ठीक सै, गल्ला लाग ली तू मेरे। ओ भाई, के कर रहा है तू? तने न्यू बेरा किससे बात करे है? आज तो मेरी हिम्मत कोना हुई तेरी माँ के आगे इतना ठाडू बोलण की, और तू क्यूकर बोले है? तो बाबू दिखता कोनी, के कहण ला रही है माँ? बोलेगा यो, इसकी बोल है जो इब तक या आड़े नहीं आई। इस बोल ने जिस दिन कंट्रोल में कर लेगा ना, उस दिन तेरा घर बस जाएगा। अरे कोई माँ न्यू भी चाह्या करे के, अक उसके बालक का ढूंढ ना बसै, हैं? तू ना रहने पर मन्ने न्यू बेरा, मन्ने न्यू बेरा सै कितना हरामजादा जातक सै मेरा। तन्ने जाम राख्यो जिस हिसाब से तेरा है सूं, ठीक सै? हाँ, तो मन्ने न्यू थोड़ी ना जाम्या था तू। अरे वो दूसरा भी तो सै, उसने देख के समझ ले, हैं? अरे वो अपनी बहू ने किस तरियां लाडा तै राखे है, क्यूकर प्यार प्रेम तै राखे है, जब कीड़ी का भी खुड़का होण देते हो। और तेरा देख लिए, वा तेरे तै बोलती नहीं और तेरी जुबान डटे नहीं। बात सुन ले भाई, 10 मिनट सुनाई ने नहीं हो लिए सै, और वा इब न्यू देखेगी, अक तू न्यू बोले है, तो कर ली इज्जत उसने तेरी माँ की। जै तू इसने सिर पर रखेगा ना, तो वा पलकां पर रखेगी, और तू इसने बातां में लेगा ना, तो वा ठोकरां में रखेगी। तो बाबू वा घर ना आई थी, मैं बोलण बतलाण जाऊं और गल्ला। आड़े रोक्या हूँ लड़न खातर। अक आजा भाई, मैं सींग फंसाऊंगी तेरे गल्ला। हाँ, तो फंसाऊंगी सींग, फंसाऊंगी मैं। जिस तरह बात उतार करके गई है ना, हिसाब तो राख्या कर बहू ने, बहू राखण का बेरा कोई ना तने, ठीक है? अरे तो ये क्या करके न्यू बता दे वा। अरे सफर में चाल के आई, हार रही है, थक रही है, चले गई ऊपर, क्या हो गया? जुल्म कर दिया कि मैं? नहीं, राम राम करी है किसे ती, श्याम श्याम करी है, तू ये बात तो कहता कोना। अक माँ जाके मैं उसने ये बात समझाऊंगा, अरे घर तै भाज के गया, फिर कर देगी राम राम श्याम श्याम। आड़े ही तो। तेरी ये आवाज सुन के भाज जाएगी वा। हाँ, भाज जाएगी। उन्ने न्यू बेरा है कि मेरा मर्द बेकार है, ठीक है? अरे नहीं बेरा, तम बता दोगे, तम रहे, अरे। तो मतलब सै ना, सै ना। कोनी मैं तो। हाँ। कोनी मैं तो। ठीक सै, पर तम कर दोगे, ये फैला दे खबर या भी। जा इब, बाहर कित मर गया। इस छोरे ने है ना, देख लिए, जै यो घर बसा ले, तो मेरा मुंह पर थूक लिए। मन्ने बेरा है इसका, आज तो इसा थोड़ी ना सही हो। यो पेट में कोन डट्या, सतमा सा काढ़ के बगाणा पड़्या मन्ने। डट जा भागवान, कोई बात ना, इसके भी अक्कल लाग जाएगी। इब या आई सै, इब यो न्यू सोचे है, अक मन्ने बन्नो मिल गई, मन्ने तो सारा जहान मिल गया। इसके आगे भी पेश कर देगी सच्चाई के चीज सै, अपने आप आया हो लेगा यो, थोड़ा टाइम दे इसने। इस बहू ने तो मैं बड़ो चपड़ो ल्यूंगी, जै यो खानाबदोश मान जाता है, यो एक ना डटता है। पर एक बात बता दूं हूँ, मेरे और इसके बीच में बोल ना जाइयो, इसने मैं सीधा करूंगी। मन्ने क्या ना बोलना है भागवान, मन्ने लेनी थी, मैं ले आया। अगर तम जाणो और थारा जाणे काम, एक बात का ध्यान जरूर राखिए, तेरी ओड़ तै तू कोई सी चूक ना कर दिए, कदे बात उल्टी पड़ जा। बहुत मुश्किलां तै अर जतनां तै ल्याया सूं इसने मैं, और मैं बस जूते जाते काढ़ के और माड़ा होळगा हो लियो, रोटी खांगा फिर। क्या तो उन्ने खुआई कोन्या के रोटी? रोटी भी ना खुआई, बरी उड़े तो ही भूखे मरते आए हैं। जा रहे रिश्तेदारी हो, थारा भला हो जा। ओहो, सूती पड़ी है, माँ न्यू बाट देखे है, अक बहू का हाथ पूजा करवाओगी। काजले, के हो गया? करंट आया था के मेरे हाथां में? के ला है? कालस लाई मेरे मुंह पे तने? हैं? कालस लाई है तने मेरे मुंह पे? अरे, मैं क्यों कालस लाऊं थी? तू मन्ने भुंडी दिखाणा चाहवे के? तू के कहणा चाहवे है? मैं न्यू कहूँ, तने तेरी माँ की सूं लागै, आइंदा मेरे कमरे में बड़ मत जाइए। और जब मैं ना हूँ ना, जब तो कती नहीं के बेरा कित के मिला जाएगी। नट बोल्ट ठीक सै तेरे? सब काम ठीक सै, मैं ना, न्यू मत सोचिए, मैं भोली हूँ। कोई बुरा सपना आ रहा था के? सपना क्यों आवे? बेरा मन्ने सारी चीजां का, सारी जेठानियां का बेरा है और उनकी हर एक चाल का बेरा है, वे कोड में के कर सके है, मन्ने बेरा है। तू के करेगी? इसा के करूंगी जिसका मन्ने ही ना बेरा और तन्ने बेरा पाट गया। जा, जा, घणी शाणी ना बने, तन्ने भी बेरा है, मन्ने भी सारा बेरा है। मन माना आड़े की बात नीचे जाके बता दे, फिर वो मेरा मारे। मैंने तो न्यू सोची थी पहले हमारे घर में एक पागल है, इब तो दोनों हो गए। सही है, मैं तो इतना जाता आई थी तेरे कमरे में, तन्ने ठाण आई सूं, के टेम हो रहा सै? क्यों ठाण आई तू मन्ने? जे मैं कै बजे उठूं, कै बजे ना उठूं, आगे जे मैं 12 बजे उठूं, अपने आप उठ के नीचे आ जाऊंगी। मेरे कमरे में मत आइए, मैं तेरे जोड़ूं हाथ। देख, ठीक सै, मैं कोनी आऊंगी कमरे में, पर यो तेरा सासरा है, मायका कोनी। आड़े बहुआं ने टेम तै उठणा होया करे। कल तो मैं 5 बजे उठ जाऊंगी, पर अपने आप उठूंगी, मेरे कमरे में कोई नहीं आओगा। मेरे कोई से भी सामान का हाथ नहीं लाते कि मन्ने मेरे कमरे में कित के धर रखा है। एक दिन में मन्ने सारा बेरा पाट लिया है, एक एक कूण पे निगाह है मेरी। जब मेरी कौन से कूण में तो कौन सा सामान नून तो नून भी पाया ना, देख लिए। ठीक, ठीक। चली जा। हाँ, तो जा हूँ। शालू है। माँ। ओ, देख, यो आ, के हो गया? के अड़ंगा लिया यो? क्यों? मन्ने नू लागे या छतरी छोटण थी, या बावली बुवली सै। हैं? छोरे की किस्मत फोड़ दी आपां ने तो, फोड़ दिए उसके करम। बावली क्या हो थी? हाँ, साची कहूँ सूं। नई नई आई सै, अर नई नई जब आवै ना घर में तो थोड़ा सा टेम लग गया करे वो एडजस्ट होण में। इब मन्ने लगा ले, मैं जब आई ना, जब 4-5 दिन तो मेरी सासू तो मन्ने बात भी कोनी करी थी, न्यू डर लागता कदे या इब्बे किमे कह दे, अर मैं किमे कह दूं तो या मेरा मार दे। ना माँ, तू समझ ना रही, थारा जमाना अलग था, तम तो अनपढ़ होया करती और छोटी छोटियां ने ब्याह दिया करते, तो हमें बाहर भीतर का कुछ ना बेरा होया करता। ये जमाना अलग है, पढ़ी लिखी समझदार बहू आवे हैं, क्यां का डर होवे था? अरे, ये तो डर आली बात कोन्या, मन्ने लगा दिमाग खराब है, इसी इसी बात करे थी, हाय मेरा मुंह काला कर देगी तू, नू कर दी। बता मैं क्यों मुंह काला करूं थी? इब डराओ मन्ना, आप सै सै डल जाएगी घर में। ठीक सै, टेम दिया कर बंदे ने, न्यू नहीं अक सूधा जूतिया उसके सर पर चढ़ जा। और तन्ने भी समझ लेगी और मन्ने भी समझ लेगी, के बात होगी। रहना तो उसने आड़े ही है, बुला ले एक बार। तू बावली हो रही है के? अगली मेरे तै नू कह, मैं हाथ जोड़ू, मेरे कमरे में नहीं आओगी, मेरे तै बोलना नहीं कि मैं को बुलाती। काजल, ए काजल। हाँ। इधर आ बेटी। इधर आ। क्या हो गया? हाँ। ले, यो मैंने तेरे खातर बनवाया था। मखा मेरी बहू जो घर आओगी ना, जब अपनी ओड़ तै मुंह दिखाई दूंगी। ले ले। तू मन्ने बावली समझ रही है, हैं? मेरे माथे में पाग लिख रखा है? ना। आज तू मेरे तै यो हार देवे है, अर काल ने गाम की, पड़ोस की सारी लुगाइयां ने कट्ठी करके पंचायत बुला के ने अर एलम ला दिए अक म्हारा तो हार चोरी हो गया, अर पाछे वो मेरी अलमारी में तै लिकड़ेगा। मन्ने सारा बेरा है, सारा खाई खेली सूं, कोन्या हूँ काबू में। मैं न्यू कहूँ, चोरी का इल्जाम तो जब लगाऊंगी ना, जब तन्ने चोरी करी होगी। यो तो मैं अपने हाथ तै दूँ हूँ तन्ने, अर अपनी बहू समझ के ने मुंह दिखाई दूँ हूँ। अरे तो शालू भी आड़े है, तू कह देगी ना बेबे। मैं तो ना भरूं इसके झूठे को। ले, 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 तेरे आगे पुलट गई। मतलब तू न्यू तो कह देगी कि मेरी सासू ने यो दिया मुंह दिखाई, चोरी का इल्जाम भी लवाओगी के? अगली कहे फिर नाटू थी ना। ले, कोई किमे ना कहवे। मैं खोलूं ना। अच्छा सुन तो, सारा बेरा सै। रुक जा जब। मित रे, ए मित। उल्टी छुटवाओ के? छुड़वा दियो ने, पेंडा छूटे मेरा भी थारे तै। भाई, यो हार सै ना, मैं तेरी बहू ने मुंह दिखाई दूं। धणी सै तेरा, खड़ा होणा होया कर, धणी आ जा तो। क्यों? डिप्टी लाग रहा सै, धणी ए तो सै। ए बेटी, कोई बात ना, तू बैठी रह, तू अकंती हो दाड़ा बैठ जा मेरे सिर पर। अच्छा, के बेरा तू सर पे के ला रही हो? मेरी आंगली धरते चिप जा, मेरे किमे हो जा, एलर्जी हो जा, फेर रे। ना, देखिए, सिर पर लाग रहा किमे? लाग कोन रहा माँ, हट और गई। की? तेरी अक्कल। अक्कल तो घणी है, मन्ने पागल बना रही हो, पर मैं नू पागल बनू कोन्या। अच्छा, तू इसने पहर ले। इब तो अमित भी देखा है, तीन हो गए इब तो है गवाह। अच्छा, ले ले, ले ले। ले। देख तेरा धणी भी कहे तो। ले ले। सुथरा है। सुथरा है बेटी। अजय तेरे बाला मैच भी करे है। सुथरा ही ने मैं के काढूंगी, नू देख लेने दे, किमे कर रख्या हो। किमे ना कर रख्या, सुनार के ते ले। अरे नया है पागल, मुंह दिखाई में देवे है, ले ले। तू घणा ना बोले, छाबड़े से मुंह का। तू तो मेरी लाडली बहू है, हैं? तू जो कहोगी ना। क्या हो गया? ऐसे सरा नीच, तेरे पे समझाई ना गई असन, हैं? मैं तो बतेरी समझा दी, तम भी डट जा यार। बालक आवे, धोरे बैठा, बोले बतलावे, तू इसते तो आज नू करती पावे रे। एक दिन हो गया पूरा सासरा में आए इसने। तेरा क्या हो गया? तेरा तो भाई फंड बहुत है माँ, सर ना पकड़ के बैठ गई बस। ले। मेरे तो फंड दिखेंगे बेटा। एक बात बताऊं? क्या मत? सासू जिठानी चाहे कितना जोर लगा ले, आदमी की बात माना करे लुगाई, वो ही समझा सके उसने सही गलत है। हाँ, तो मैं समझाया दी माँ। कद? कल ना पड़ो तो मेरे। कद? ससुरा नू तो बता दे, तू कमरा में बड़न भी दिया है कि ना बड़न दिया? डट जाएगी, बेशरम, तने शर्म नहीं आती? हाँ। है, माँ आड़े बैठी और तू ढाल की बात करने लग रही। तमने करनी है बात, तो और किते जाके बैठ के कर लियो। हाँ, तो पूछ तो लियो, किते जात बजात ना हटता हो, अगली बोलती ना इसते। आया तो मैं धर दे बैठने था, और तमने बुलाया था, तम बैठने दो जब ने। जात आली कौन सी बात है, मेरी तो बच रही है। और तू घणी ना बोल्या कर, मन्ने पसंद कोन तू, अड़ंगा। हाँ, तू भी पसंद कोन तेरी बहू ने फिर, तू भी अड़ंगा। हाय, तू तो कतिया जमा जुल्म करगी। ओए, मतलब यो कोना दिखता की? जुल्म करे रे माया, इसके कौन सुहाण में बैठ से 2 मिनट। जा, भाज जाएगी वा नू ही रही तो। हाय, तेरे मुंह तो अच्छा लगे है, हैं? ऐ बाळां नै बांध लिया करै ना, झुब्बा खिंडाए रह, अच्छी लागै है। कटिंग करवाण गई थी, फलाणे की बहू नै कटिंग करवा ली, तू भी कटवाई भी। तो वा तो पाछे नै वो घाले राखै है, इतना थोड़ी ना होया करै, रोटियां में पड़ जा, साग में पड़ जा, भावै भी कोन्या। इस ढूंढ में है ना, लुगाई धणी तै बात नहीं करती, जिठाणी तै बात नहीं करती, सासू तै बतलाती नहीं, धणी नै किमे नहीं तापती, उसका तो किमे नहीं। मन्नै एक बाल खुले छोड़ ले तो तन्नै मेरी सारी खंडाई दी। के मना खंडाई बेबे? उसका तो मेरे पे तारै फिर। अरे कोन्या तारती, बेमाता हो। तेरा छोरा में गुण कोन्या, असली बात तो या है। सही, या सही कही। गुण तो म्हारे में किसे में भी कोन्या, जब तक थारे बरगी कुपात्रा नै ल्याए। हाँ, डट जाओ तम, मेरे छोरा का डट जाओ, रानियो। स्याणी। के कर मुंगाए रही तू? दिखती कोन्या? पर शुद्ध सर भी बोल लिया कर कदे तू मेरे तै। क्यों मेरी माटी कूट राखी, नू बता दे। मन्नै तेरा के मैं कूट राख्या? मन्नै तो तू खुला छोड़ राख्या है। तो खुला क्यों छोड़ा, नू बता दे, तू मेरे पै हक क्यों कोनी जतांदी? क्यों जताऊं? कौन सा हक? क्यों, तू मेरी लुगाई कोनी? ध्यान है, नू जबरदस्ती तो लुगाई बण्या करैं के? मैं तो आणा ही ना चाहूँ थी, मेरे घर क्यां नै भेजी हूँ। अरे तो भेजी क्यों, नू बता दे एक बार। अरे यो के है बे, डोली क्यों खांचै बीच में? अपणे बीच में डोली नहीं होणी चाहिए, धणी बीर सां बे। बोल लिया, एक जोटा हो लिया तन्नै, चपड़, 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 चपड़। तेरे तै आराम तै कह दी ना, मेरे माथे ना लाग्या कर, तो चला जा, नहीं चाहे उन्हें का गुलाम बण ले। स्याणी, उनका गुलाम मैं क्यों बणूं? गुलाम तो मैं तेरा बण के रह लूंगा, बस तू मेरी बात मान ले, मेरे तै अच्छी तरह बात कर लिया कर, उनके आगै ना बेइज्जती करया कर मेरी। के लोभ है तन्नै मेरे तै? क्यों मेरे तै चिकनी चुपली बात करण लाग रहा है? मन्नै मारण तो नहीं आ रहा तू? सुन। तेरे तै उनने किमे कही तो नहीं, किमे सिखाया तो नहीं है? तू किमे ले रहा है के? मन्नै सूंघा सूंघू करन मन्नै पीटैगा के तू आड़ै बेल्टां तै? अरे किसी पागल पागल बात कर रहा है। बेल्ट पहर रहा है तू? बेल्ट तन्नै के लेणा, नू बता दे। तू मारेगा मेरे बेल्ट तै? अरे तेरे तै किसने दी या शिक्षा, नू बता दे एक बार, या शिक्षा किसने दी तेरे तै? बेरा मन्नै, शिक्षा देने की जरूरत कोनी, सब किमे बेरा है, आजकल की छोरी हूँ। अरे तू आजकल की छोरी तो आजकल बणदी क्यां तै कोनी, नू बता दे एक बार। और क्यूकर बण्या करै, बण तो रही, सारी बण ली मैं तो जितनी बणनी थी। देख एक बार मेरी बात सुन, शांति तै कती। देख मेरी भाभी नै मेरी बहुत दुर्गति कर राखी है, ठीक सै? तो मैं के करूं? वो जात तारै मेरी। तो बात बात पे, बात बात पे जात तरवाण जोगा तू। तू यार उनके आगै ना बोल्या कर यार, मैं तेरे पैर पकड़ूं, मैं कती हो। मेरे पैर में गंगा ना बहती, खड़ा हो। मेरे लों ना लागै नू। मान जा ना स्याणी, तू कुकर मानैगी, नू बता दे, मैं के करूं? क्यों मानूं और मैं मानना के है? ठीक सै स्याणी, तू भी कोनी मानै ना मेरी, मन्नै बेरा था, इस दुनिया में मेरा कोई कोनी, एक तेरे पै आस थी, तन्नै भी आस तोड़ दी। रोवै क्यों सै? तेरी बहू मरगी, अक तेरी माँ मरगी, फापट खिंडा रहा। ठीक सै, कोन्या तारूं तेरी उन आगै जात, तू तड़ाका ना करूंगी। ए जी ओ जी तो मेरे तै कह्या ना जावै। ए जी ओ जी तो मैं कह लूंगा, बस तू तड़ाका तै बात ना करिए। हाँ, ठीक सै। ठीक सै ना? पक्की बात है? कह दी रे एक बै, कोनी करूँ, ठीक सै। ठीक सै तो फिर। के करण लाग रहे हो? किमे ना, एक डॉक्यूमेंट सा भेजणा था ऑफिस में, तो फोन आया था। अच्छा, मैं के कहूँ थी, सुणोगे? बता। अमित आली बहू। के हो गया? यार, कोना ठीक ठाक लागती मन्नै। कोना रहवै घणे दिन। तेरा दिमाग खराब हो रहा है? ले, मेरा क्यों दिमाग खराब हो था? के बोलण लाग रही सै? तो लक्षण ही इसे करै है। यार, उसके लक्षण इसे तो तू समझा ना, बड्डी है, समझाण का फर्ज बणै है तेरा। आगी आड़ै लपोसे लगाणे। तम तो उल्टा मन्नै दोष देण लाग रहे हो। समझाण की कोशिश तो मैं करूँ थी, अक सासरे में क्यूकर रहणा चाहिए। मेरा तो मैं पड़ी, मेरा ना के उल्टे सीधे नाम लगावै थी। मन्नै नू ना लागता वा खराब है, मन्नै तो इसा लागै वा पागल है। फिर समझाण का कोई तरीका होया करै, और तेरा तरीका मन्नै दाऊं बेरा है, तन्नै किस ढाल समझाई होगी। जिठाणी बड्डी भाण की ढाल होया करै, भाण बण के समझा उसनै, जिठाणी बण के नहीं। बेरा, मैं नू सोच्या करती, जब मेरा ब्याह हो जाएगा ना, तो मेरा आदमी इसा लिकड़ै, मैं सारी घटी बधी, सारी चुगली चाटी, कोई भी मन में बात हो ना, उस तै करया करूंगी। पर साची तो उल्टा लिकड़या है जमा। तेरे आगै तो किमे बात बताण का सुख ए कोना। क्यां तै कोनी? और के? अरे घटी बधी की तो ठीक सै, चुगली चाटी करेगी तू मेरे गेली? और अक मन्नै किमे काम कोनी, यो ही काम सै तेरी, बैठ के चुगली सुणी जाऊं, हैं? पर राह सर की बात बता दे ना, तू तो नू सोचै, मेरे तै बेरा नी के कह दी, मेरे तै क्यों कह दी रे? धणी दोस्त बरगा होया करै। हाँ तो बताण लाग रहा तेरे तै, तेरे तै भी समझाणे लाग रहा हूँ मैं। कुकर घर चलाणा है, जब तू ए नू करेगी तो कुकर बसेगा उसका? और टिंगर तो सै कोनी किसे काम का, अमित है। उसतै तो कह्या ना कह्या बराबर सै। इसनै समझाइए छोटे आली नै, दाऊं समझ जाएगी रिया, इसी किमे बात ना है। इसनै तो मैं समझा दूंगी। वो एडमिट कार्ड आ गया मेरा। कड़ै का आया सेंटर? सेंटर कुरुक्षेत्र का है। हाँ तो ठीक सै, फिर तैयारी कर, ध्यान दे पढ़ाई पे। हाँ, पढ़ाई पे ध्यान दे। पिछली बार तो पेपरां का टाइम नू था, अक माँ तबीयत ठीक थी जमा, काम कर लिया था। इब तो बेचारी के पैरां में दर्द रहे। इब मैं किताब ठा के बैठ जाऊंगी, काम करना पड़ेगा इन्हें सारा। मैं ना देती पेपर, टाल कर दूं होली। तेरा दिमाग खराब सै के? क्यों? के कहण लगी तू? जमाए कदे किमे बात ठा के ल्याओ, कदे किमे बात ठा के ल्याओ, तेरी बात तो हम किसे बात का तुक ए नहीं कोई। क्यों ना देओ पेपर? तो काम तड़कन लोग के कहेंगे, अरे कामयाब हो जाएगी, पढ़ लिख के ना, मेहनत करी सै, लाग जाएगी ना, तड़कन वाह वाही होगी। अरे इब बैठ गी, मैं ना देऊं पेपर, थूकेंगे, मजाक बनाएंगे। कौन करेगा? हांसी करेंगे, अक बस की कोन थी जिद पेपर देने की। कोई नू ना कहो, इसकी सासू के पायां में दर्द था, इसने पेपर ना दिया, घर ना बैठगी। काम कौन करेगा? काम या छोटली कर लेगी। पागल है के तू? वा बेचारी यार रची तो घर में है ना, काम कर लेगी सारा? आप रच जाएगी, ठीक सै, इसी मैं किसे ती ना कह सकती, तड़के उलाहना हो जाएगा जिंदगी भर का। वह पहले नू कह सासू चंडाल हो, जिठानी चंडाल हो है। मैं कह दूंगा माँ तै, ठीक सै, और ऑफिस में तो 15 एक दिन की छुट्टी मैं ले लूंगा। और वो घर में काम ही कितना हो सै, रोटी टूक का माँ कर लिया करेगी और बाकी का डांगर ढोर का म्हारे बाबू कर लेंगे। फिर भी मैं तो नू ए कहूंगी, खुद डिसीजन लेने तै अच्छा माँ तै एक बार पूछ ले। माँ तै मैं पूछ लूंगा, तेरे तै बस खाली इतनी कहूँ, अपना शेड्यूल ले बना और पढ़ाई पे ध्यान दे ले, ठीक सै? ठीक सै। हाँ, अरे इन्हें एड़े तेड़े में रही गई ना, फिर तो वो पेपर क्लियर बता दिया, हाल कर दूंगी मैं तो। देख, देख, कुकर गई सै उठ के ना। गोसे भी कती आले पड़े सैं। माए। हाँ बेटा। उरै आइए एक बारी। हाँ, उस। आए रे। हाँ। अरे बैठ जा, क्यों काम कलाई? तेरे ना संग से कोई बार आराम कर लिया कर। अरे भाई, आग दाबी थी माड़ी सी। वो तेरा काका होक्का भर के ले जाया कर। मैं खता द्यू। आग का तो साथ जाओ सै। अच्छा, नू कहूँ। हाँ। इसका फार्म कोनी भरवाया था क्या पिन, वो सरकारी नौकरी वाला? किसका? सालू का। अच्छा, अच्छा। हाँ, तो इसका एडमिट कार्ड आ रहा है, पेपर सैं 1 तारीख तक। पेपर है? हाँ, वो एक पेपर होगा, वो दे के तो आना पड़ेगा। कुरुक्षेत्र का आ रहा है सेंटर, कुरुक्षेत्र जाना पड़ेगा। फिर किताब तो वह कदे ना ठांती देखी मन्ने, लिख के क्या होगी? किताब तो जद ठाओगी ना माँ, जब घर की चिंता दिमाग में तै काढ़ेगी। 24 घंटे बस काम काम की चिंता रही जा है। भाई, काम की चिंता तो सच ली है। इब करे भी तो वा ए सै सारे घर का काम, मेरे पै तो होता कोन्या, पर तू चिंता ना करे, पढ़ लेगी, जै दिन रह रहे हैं, और मैं डगा लूंगी भाई, मर पढ़ कर ना। हाँ बा, पढ़ लेगी। नाटै सै नू कह, मैं तो पेपर देने की टाल कर दूंगी, घर का काम ही कर लिया करूंगी, कोनी माँ का बस की रह रही। अरे कोई बात ना, या एक गां का काम सै, इन्हें बेच दूंगी, ऊं भी या थोड़े डोक्यां तै आ रही है। गां का तो काम मैं कर लूंगी, जब किसे ने पेपर देने हो तो दे सके है, कदे गां का बहाना ल्यो। ए बेटी रहण दे, मैं तो गां नै बेच दूंगी। फिर तू न्यू कहेगी, अक सासू तो निरा काम करवावे है, जिठानी तो निरा काम पे लुभावे है मेरे धोरे, फिर बहाने और मेरे पे ये तो सुने नहीं जाएंगे। माँ, काम के ऊपर ना कहा करूं मैं, कर दूंगी काम तो सारा आप। अरे किसी है यार, मेरे तो समझ में ना आती। मिनट में तो या इसी हो जा है, जणू तो सारा कुणबा नै या संभाल लेगी, और मिनट में या इसी हो जा है, जणू तो है ना या कख नहीं करे भाई। किम्मे कोनी, तू आप खामखा दिमाग में फितूर बाड़ी राखे सै। इब कहेगी नहीं तेरा गया, कर लूंगी सारा काम। अरे इसकी भी गलती कोनी, ये लुगाई पता ही है ना, ये ब्याह तै पहले इतने दिमाग में भसड़ बाड़ दे हैं छोरियां का, अक सासू तो नू होया करें, जिठानी तो नू होया करें, वो डर बैठ रहा है इसके दिमाग में, और किमे बात ना है। क्या ये बताऊं मैं तेरे तै? अरे काम तो चाहे जब एक कम कर ल्यो, बोल तो प्यार तै ल्यो, हम के पाड़ां हां इसनै? मैं तो आई है ना भाई, उस दिन की बेटी, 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 बेटी करूँ, ठोडियां हाथ लाए रहूँ। ये अगली तो जिसा सिखाया सै, जिसा दिखाया सै, वो बताओ है थारे तै, उसा ही बोलना है थारे आगे। चल ठीक सै। तन्ने के बेरा कोनी आजकल की लुगाई का। अरे कोई ना, इब धोरै तै मैं बोल बतला का काम करवा लूंगी। और तू उसने कह दे, न्यू किताब ठा लिया कर ना, मम्मी माँ अगर मुंडे मारेगी। उस तै तो मन्ने वो भी कह दी थी, माँ, मैं ले लूंगा ऑफिस में छुट्टी, ऑफिस में छुट्टी लेने की भी टाल कर दूंगा। और के जरूरी है, आप कर लेगी। ठीक सै माए। काजल, ए बेटी काजल। राम राम चौधरी साहब। राम राम, हो रही है राम राम। कड़ै मेरी बेटी? आड़े है, बात के हुई? क्यां तै गेट पर खड़े हैं, भीतर चालो। हो रही सै भीतर बातर, जिस चीज का डर था वो कर दिया तुमने। राम राम चौधरी साहब। ले राखी सै तेरी राम राम। कित सै मेरी छोरी? ठीक सै छोरी, अर भीतर है। कोई दिक्कत? राम राम मौसा। अरे तुम राम राम लेट के रह रहे हो, अर मेरी छोरी जिस बात तै डरै थी ना, थमने वो एक काम कर दिया। कित सै मेरी छोरी, उन्नै बुला। तो किमे बात भी हुई होगी, मन्नै न्यू बताओगे जी, बात के हुई है? बात के, कोई फोन ना चिट्ठी ना, कै दिन होगे। राम राम। राम राम मेरी लाडो, राम राम। और देखिए, मेरी बेटी का तुमने क्या हाल बना दिया। जिब या घर तै आई फूल सी थी, इब या कागज चुकणिया तै भी भूंडी कर दी। थमनै शर्म नहीं आती? के हो गया चाचा, न्यू क्यां तै भड़कण लाग रहे हो? ए बेटी, तू चुप रह। आज मैं देखूंगा इननै के अंडी पाक रहे हैं। जी, हमनै के देखोगे? थारी छोरी नै दुख थोड़ी ना है क्याहें का? बूझ लो, तो स्यामी खड़ी है। मुंह के दांत घणा थारी बेटी के, बूझ ल्यो। चाचा, बात के हुई है? मेरे तै तो बात करो पहलां, इननै क्यां तै धमकाण लाग रहे हो? ये बात के हुई बेटी, तू इननै इतनी दाब दी? अक तेरी माँ उड़ै बाट देखे तेरे फोन की, वा रोण लाग रही, उधर फोन करने का मौका भी कोन देते। हमने तू आड़ै ब्याह राखी है, बेच कोन राखी बेटी। चाचा, ये मौका ना देते, वा बात कोन्या। मेरी जेठानी का पेपर आ रहा है, तो मैं काम में लागी रहूं हूँ, मन्नै बेरा ही ना लागता कोड बर में कै दिन गया, ज्यां ती ना कर पाती मैं फोन, इनकी कोई गलती कोन्या। इननै तो मेरे तै कदे कही ए कोन्या, अक बेटी तू यो काम कर ले। मैं ही गलत। अच्छा, इसका मतलब या तेरी जिठानी फोन करने का मौका कोन देती तेरे ती? इसी किमे बात कोनी मौसा, आपकै किमे गलतफहमी हो रही सै। चाचा, मैं जो कह्या करती अर जो मैं इनके बारे में सोचा करती ना, वो सब गलत था। मन्नै इब बेरा लाग गया। अर यो जो काम मैं कर रही हूँ, सारा अपनी मर्जी तै कर रही हूँ। इननै मेरे तै कदे फोर्स ना करया, अक तू यो काम कर, यो मत कर, फोन चला, मत चला, अपने घरां जा, मत जा। जो भी फैसले थे, सारे मेरे थे। अच्छा, इसका मतलब बेटी तू आड़ै ठीक सै? हाँ चाचा, मैं कती ठीक हूँ। तन्नै कोई दुख नहीं कती? मन्नै कोई भी दुख कोन्या। हे मेरी लाडो, जुग जुग जियो। मेरा तो कालजा पाट रहा था, बेरा ना इननै मेरी बेटी गेल्यां के करी होगी। अर चौधरण, माफ कर दो, छो छो में मैं कह गया। चौधरी साहब, माफ करियो हमने। कोई बात ना जी, हो जाया करे। बाकी हाँ, जा बेटी। अर हमने आज तक कदे कोई भी शिकार नहीं करी जिस तै म्हारी बेटी, हम तो तरस्या करते अक बेटी अपणा घर आके संभाले, लेकिन आप अर हम ठहरे मर जात, हमने के बेरा दोनों ने, हम के कदे किसे खानदान की बीरबानी बहू बनी सां ना। देखो जी, मैं तो फिर भी आपनै एक बात कहूंगा चौधरी साहब। एक के भाई बेटी आले का और दुकानदार का, हाँ, वो देख साजी होया करे। हाँ, ठीक है। चौधरी, भीतर चाल, भीतर चाल ना, हो लेगा तू 5 मिनट में। चल, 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 चौधरी, चल, चल। तो बोला क्या है? बात कर लो, चौधरी। लो सर। मेरे तो सही में।